जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत है। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, अब बढ़थन वीडियो की ओर, और वीडियो की ओर बढ़े से पहले अगर आप मन मोर चैनल पसंद आही और मोर वीडियो पसंद आत होही तो जरूर लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। तो संगवारी हो, बढ़थन वीडियो की ओर। तो आखिर मैं हूँ कौन अउ ये इंडस्ट्रीज ला मैं काबर छोड़े, आज हमन ये विषय में बात करबो अपन शुरू से अंत तक। तो मैं जम्मो दर्शक अउ मोर जो भी है संगवारी, ओकर मन से ये बोलना चाहत हूँ, अगर आप मन ला कहीं भी गलत लगही अउ का मैं सही हूँ, ये चीज़ के बारे में पूरा वीडियो देखे के बाद जरूर कमेंट करहू। आप मन के कमेंट के जरूर इंतजार रही, का मैं सही करे हूँ या फिर गलत। संगवारी हो, जब मैं छोटे से रहे हूँ, मोर माँ पापा मन रहिस हे, हमन बहुत गरीब रहेन ओ समय, तो हमन बाहर बाहर ईंटा बना के जिंदगी अपन जियत रहेन, जीवन यापन करत रहेन। माँ पापा मन के साथ में हम भी जान ईंटा बनाए बर, कहीं बरसात हे, धूप हे, कोई चीज़ हमन नहीं देखन। इतना गरीबी परिस्थिति से हमन ह गुजरे हुए हन। हाँ, वो समय मैं नहीं सोचे रहे हूँ कि मैं भी कलाकारी से जुड़हूँ या फिर मैं कलाकार बनहूँ। ना कि मैं कभी कहीं जाके सीखे हूँ, ना कभी मैं एक्टिंग सीखे हूँ, ना कभी मैं कहीं सिंगिंग सीखे हूँ। काबर से वो लक्ष्य नहीं रहिस हे मोर कि मैं ये चीज़ करते हूँ। तो जब माँ पापा मन के साथ में हमन ईंटा बनाए बर जान, बाहर बाहर जान, हमर मन के घर के ठिकाना ना बन के ठिकाना, हमन बाहर में गुजर बसर करन, तो कहीं ना कहीं मोर अंदर ये चीज़ जगिस। जब मैं काम करत करत 14-15 साल के हों, ओकर बाद में मोर मन में ये होइस, जब मैं माँ पापा ला धूप में काम करत देखों, जब हमन छोटे छोटे रहन तो इतना तकलीफ से हमन ला पाल पोस के बड़े करिन, तो कहीं ना कहीं हर बच्चा मन ये सोचथे जो बड़े बाढ़थे ते माँ बाप मन इतना तकलीफ में पालिन पोसिन, तो कम से कम हम बड़े हो गए। हालांकि हम इतना पढ़े लिखे भी नहीं हन कि सरकारी नौकरी या फिर जॉब कर सकते हैं। तो हमर लिए जब हम वीडियो, सॉन्ग सुनन तो हमला ये लगिस कि काश मैं भी ये कर पाते हूँ का, काश मोला भी काम मिल जातिस का। तो कहीं ना कहीं से मैं कैसेट के एक जुगाड़ करे हूँ, जेमे नंबर रहिस हे, जेमे मैं कॉल करके पूछे हूँ कि भैया मोला भी गाना गाना है या फिर काम करना है जो भी। तो वो मोला बोलिस कि आप मन आके मिलो, तो मैं फिर आके रायपुर में मोर पापा, मोर चाचा और मैं जाके रायपुर में मिलेन। तो आज वो शख्स नहीं है जो मोर पहला गुरु रहिस हे, वो ख़त्म हो चुके हैं। तो कहीं ना कहीं मोला धीरे धीरे, पहले तो काम नहीं मिले, आप मन ला पता है, तो मैं हर जगह नंबर जुगाड़ करके फ़ोन लगा के बात करूँ कि मोला काम चाहिए, मोला गाना गाना है या फिर मोला एल्बम करना है, जो भी करना है, कुछ भी काम मिल जाए, काहे जगह बनाए बर कि मोला पैसा चाहिए, मोर माँ पापा के ईंटा बनात हे, जो धूप में इतना काम करथे, वो मोला मैं छोड़वा सकूँ। एकर लिए मैं ये इंडस्ट्रीज में निकले हूँ। कहीं ना कहीं मोर माँ मोर साथ में कभी कभी रहे रायपुर में, कभी कभी मैं अकेला रहूँ, रो रो के मैं जिंदगी जिए हूँ। वो चीज़ ला जहाँ तक के कलाकार ला बहुत ला पता है, और कौन कौन मोर फायदा उठाए कोशिश, कौन नहीं उठाइस, आप मन ला पूरा बताऊँ मैं, हाँ। तो फिर मैं रहे के चालू करे हूँ, छोटे छोटे काम मिले, यहाँ तक कि मोला गलती मैं हाँ नंबर जुगाड़ के कॉल करे हूँ, और कहीं ना कहीं मोला छोटे छोटे काम मिलना चालू होइस, जैसे कि कोरस साइड में करना, जबकि मोला कभी डांस आए ना कभी गाना गाए बर आए। मैं एक ही विषय लेके आ रहे हूँ कि मोर माँ पापा के काम ला छुड़ाना है और मोला थोड़ा बहुत पैसा कमाना है और माँ पापा के हेल्प करना है। काबर से जिंदगी भर तो हो गए हमेशा ईंटा पथरा, दुख पाना, ये सब कुछ। तो फिर कहीं ना कहीं अपन नंबर ला मैं फैलाते गए हूँ, मतलब जो भी मोला कहा है कि हाँ हमन काम देबो, तो मोर पास इतना दिमाग नहीं रहा है कि मैं हाँ सही करत हूँ या गलत, तो हर झन ला नंबर दे देहूँ मैं। हाँ, वो मन कॉल करके कई झन मन मोला फ़ोन लगा के बोले कि आप ला ये वीडियो करना है या फिर आप मन ला इसी टाइप के सॉन्ग गाना है या फिर आप मन, का बोलते, वीडियो बनाहू त थोड़ा बोल्ड टाइप के है, आप मन वीडियो बनाहू त आप मन ला कॉम्प्रोमाइज़ करना पड़ही, तब जाके आप मन ला काम मिलही। तो ओ समय मोला कॉम्प्रोमाइज़ के पता नहीं रहा, काहे इतना पढ़े लिखे नहीं हो, तो मैं हाँ बोलो हाँ, मोला पता ही नहीं रहे कि ये चीज़ के मतलब का होथे। तो कई मन ऐसे काम करे, तो फिर कई झन अउ रहे, तिकर से पूछो, ऐसे ऐसे बात बोलथे दीदी, तो का चीज़ हरे या करके, तो ओ मन बोले पागल हस ते, ओमन ला जवाब दे कर, ये गंदा चीज़ है। तो एकर वजह से अब इंडस्ट्रीज में तो निकल गए रहे हूँ मैं अपन घर ला छोड़ के, तो गाँव के मन भी ये सोचत रहिस कि चल ये तो कलाकारी करे बर निकल गए है, अब ये तो हीरोइन बन गए है। तो गाँव में मैं लौट के जाहूँ, ये गंदा लगत है मोला इंडस्ट्रीज, ऐसे ऐसे मोर पास में कॉल आवत है, ऐसे ऐसे बोलत है कि आप मन ला ऐसे गाना गाना पड़ही या फिर आप मन ला ऐसे वीडियो करना पड़ही, एकर लिए कॉम्प्रोमाइज़ करना पड़ही आप मन ला। तो कहीं ना कहीं मैं हा अपन आप ला मारे के भी कोशिश करे रहे हूँ कि अब घर जाहूँ वापिस तो कोई मतलब नहीं है, का मुंह दिखाए बर जाहूँ मैं गाँव के मन ला? सब पता चल गया कि ओकर बेटी कलाकारी करे ल निकल चुके हे करके। तो मैं अपन आप ला मारे के भी कोशिश करे हूँ, लेकिन कहीं ना कहीं अब भगवान ला जियाना रहिस तो फिर जिया दिस। तो यही विषय में ये चीज़ हो गई कि मोला गाना गाए के मौका मिल गए। तो एमे से कुछ कुछ गाना है, बहुत सारा मैं गाना भी गाए हूँ और कुछ कुछ वीडियो है, जैसे कि निरहुआ रिक्शा वाला भाग 2 में भी मैं सहेली के रोल करे हूँ। मैं बहुत सारा मूवी में छोटे छोटे रोल करे हूँ, मैं मिले है, लेकिन ऐसे जगह जगह में मोला उतार दिए जाए, मोला पैसा नहीं दिए जाए, इंडस्ट्री से मोला मतलब बहुत ज़्यादा मोर यूज़ करे गए है। सिर्फ ये चीज़ काम करवाए के बाद मोला घर तक कभी नहीं छोड़े। मैं रो गा के अपन जैसे भी हो जाए, मैं अपन ऑटो वाटो में चले जाऊँ, मोला पैसा भी नहीं दे। कई जगह से मैं रो के निकले हूँ, ऐसे हो है मोर साथ इंडस्ट्रीज में। और कई जगह मैं गाना गा हूँ, ठीक है, वो डबल मीनिंग में आथे आज के डेट में, लेकिन मोला वो समय पता नहीं रहिस हे। जब मैं 16-17 साल के जब मैं रहे हूँ, तो फिर निकले रहे हूँ मैं हा गाना गाए बर, तो वो में डबल मीनिंग के शब्द मोला पता नहीं चलिस का है। वो जगह में मोला पैसा की जरूरत रहिस हे, चल कहीं नहीं तो 200 भी दे दी, तो मोर लिए बहुत बड़ी बात है। वो समय किराया भी बहुत ज़्यादा रहा है, घर से मोर माँ पापा मोला किराया पटाए बर दे, तो 2 रुपया भी मैं कमा के माँ पापा ले दूँ, ऐसे करके मैं काम करूँ, तो वहाँ पैसा नहीं मिले मोला। ठीक है, अभी के जो गाना आथे ओकर छोड़, वो चीज़ कुछ नहीं है। वो रही बात MP3 है, वो वीडियो भी नहीं है। तो कहीं ना कहीं ये बात आवत है, अपन आप ला इंसान छुपाए बर सामने लात है। तो मैं बोलत हूँ कि अपन आप ला मैं आप मन के सामने बताऊँ कि मैं कौन हूँ। कुछ गाना है जेला मैं डिलीट करे बर भी बोले हूँ, और बहुत ज़्यादा अभद्रता होवत रहिस हे, और बहुत आदमी मन ह मोर फ़ायदा उठाए के भी कोशिश करिस इंडस्ट्रीज में। एकर वजह से मैं हा इंडस्ट्रीज ला छोड़ चुके हूँ, मोला छोड़े 8 साल हो चुके हैं। रही बात संगवारी हो, अभी के डेट में अगर मैं ये लाइन में रहिते हूँ, तब मोर ऊपर आवाज़ उठाए जातिस तो बहुत ज़्यादा सही रहितिस। कोई गलत नहीं है, आवाज़ उठना ही चाहिए, लेकिन जो 15 साल पहले के गाना गात हे तो आज भी वो गावत हे, है ना, ओकर ऊपर आवाज़ उठत हे, वो बात अलग है। लेकिन जो गाना छोड़ चुके हैं, जो इंडस्ट्री छोड़ चुके हैं, ओला छोड़े 8 साल हो गए, वो चीज़ ला ये मैटर में लाना कहाँ तक सही है, आप मन बताओ संगवारी। और एकर बाद मैं सोचे हूँ कि मोर खुद के एक यूट्यूब चैनल रहिस हे, जे चैनल में बहुत सारा सॉन्ग रहिस हे, मैं अपन वो चैनल जानबूझ के डिलीट करे हूँ, काहे ओमे भी 1000 से पार सब्सक्राइबर रहिस हे, मोनेटाइज चैनल रहिस हे, जेला मैं डिलीट करे हूँ। काबर करे हूँ? इतना बड़े कुर्बानी दे के कोई तो मकसद रहिस होही। जब मोला इंडस्ट्रीज गंदा लगिस कि ये में इस टाइप के गाना जबरदस्ती या फिर गवाए जाथे या फिर ये करे जाथे, अपन जितना सॉन्ग सुनो जो है अच्छा सॉन्ग ही सुनो मोर, लेकिन जो भी गंदा है सॉन्ग है जेकर लिए मैं गाया हूँ, अभद्रता है थोड़ा बहुत भी, वो भी ओमे भी आहिच हे। आज के डेट में मैं माफ़ी मांगना चाहत हूँ। अब वैसे वीडियो, वैसे सॉन्ग जो अभद्रता है वो चीज़ डिलीट करे जाए। आज वही मुद्दा उठे है ये चीज़ में, तो वही नाम से मोला घसीटी जाथे कि ये इस टाइप के गाना गात हे। ये नहीं सोचत हे कि ये कितना साल पुराना छोड़ चुके हैं। आज मोर अपन पहचान बताए के मतलब यही है और ये वीडियो बनाए के मकसद यही है कि आप मन तक ये चीज़ मैं बताऊँ। तो कहीं ना कहीं इंडस्ट्री छोड़े बर मोला ये इंडस्ट्रीज के इंसान मन ही मजबूर करे रहिस। का है, अभी जैसे भद्दा गाना आत हे, उस टाइप के गाना जब 8 साल पहली, जब मैं नया नया रहे हूँ, शौक के लिए आए रहे हूँ मैं, हाँ, कुछ पैसा के लिए आए रहे हूँ, वो जगह में मोर फ़ायदा उठाए के कोशिश करे गे रहिन, तो जाके मजबूरी में मोला ये चीज़ छोड़ना पड़िस और अपन चैनल ला डिलीट करना पड़िस। तो अब मैं साफ सुथरा कि वो चीज़ के मैं आवाज़ उठाऊँ करके मैं अपन लिए चैनल बनाए हूँ एक ठो हमर कल्चर करके, जो कि विवादित जो गलत है वो चीज़ के लिए मैं बनाऊँ करके। तो कहीं ना कहीं कोई कोई इंसान ला पता चल गई कि नहीं, ये मीरा है। तो का आप मन ला पता नहीं रहिस, मोर चेहरा से पता नहीं रहिस का कि ये मीरा है? हमर कल्चर चैनल बना हूँ मैं, हमर कल्चर चैनल के नाम दे दे तो इंसान ला इतना प्रॉब्लम जरूरी रहिस का ओमे कि मोर नाम ला मैं लिखूँ मीरा करके? संगवारी हो, आप मन बताहू कि ये जगह में का मैं सही हूँ, का गलत हूँ? इंडस्ट्रीज छोड़े बर आखिर मैं मजबूर काबर हूँ, काबर ये चीज़ करे हूँ मैं? मोला तो गाना गाए ले मिलतिस, चाहे मैं भद्दा गाते हूँ, कुछ भी, मोला पैसा से मतलब रहिस ना, तो मैं काबर नहीं करे हूँ? ये चीज़ की कुर्बानी दें तो कोई बड़ी चीज़ रहिस होही ना। आप मन ये चीज़ के लिए जरूर कमेंट करके बताहू कि वाकई में का मैं सही करे हूँ या गलत। अब अभी के डेट में जैसे मोर गाना ला गलत तरीका से प्रेजेंट करे जाथे, भूरी बिच्छी टांग के मारे के गाना ला थे कि भूरी बिच्छी टांग उठा के मारे, मतलब ये कौन से तरीका से ते प्रेजेंट करत हस? रही बात वो इंसान कल के डेट में खिलाफ रहिस हे कि क्लिप काट काट के लगाथे, तो जे जगह है वहाँ जाके खुद वीडियो बनाओ, तो आज ये काबर क्लिप काट करके लगाथे? रही बात टूरी के बड़े बड़े बात में आथन, टूरी के बड़े बड़े राह चलते कोई इंसान ह बोल सकत हे, इतना अभद्रता के बात हे तो राह चलते कोई भी लड़का लड़की बोल सकथे, "ए टूरी तोर बड़े बड़े हे", लेकिन भूरी बिच्छी टांग के मारे नहीं बोल सके। काबर बोलही ओला, "ए टूरी भूरी बिच्छी टांग के मारे", ऐसे नहीं बोल सके। बोलही मुंह से, "टूरी के बड़े बड़े हे।" आप मन जहाँ तक, तो अभी के जो सॉन्ग हे और पुराना जो MP3 हे, हालांकि मैं नहीं बोलत हूँ कि वो सही, वो भी गलत हे। और मैं यही अनुरोध करत हूँ हर चैनल वाला से कि ये इस टाइप के सॉन्ग जो हे, मोर भी हे, दुनिया सब के हे, वो सब चीज डिलीट हो और आगे से ध्यान रखे और अपन माफी मांगे से कोई छोटे बड़े नहीं हो जाए। यही चीज के लिए विवाद चलत हे अभी। किसान विवाद में उतरे हे, एला पक्षपाती करत हे, ओला करत हे, एला लड़वात हे, ओला लड़वात हे। एक से नी सक पाइस तो फिर मोला ढूंढ के मोला लाए गिस और मोला आज वीडियो बनाए बर ये जबरदस्ती करत हे। आप मन जो करहू, आप छुपे नहीं है, पूरा दर्शक ला पता है कि आप मन का करत हो, का करे हो, का करना चाहत हो, का करहू, येकर से मोला पता नहीं है। मोर बात ला मोला दर्शक तक पहुंचाना रहिस, हालांकि देर हो गए, लेकिन मैं ये चीज बता देत हूँ कि मोर मजबूरी यही रहिस हे अउ कलाकारी छोड़े के यही मकसद रहिस हे। काहे इहाँ बहुत ज़्यादा अभद्रता होथे। अउ एक नारी के सम्मान के बात करथे, यहाँ नारी के कोई सम्मान नहीं होय, यहाँ लड़की के कोई इज्जत नहीं है। इंसान मन ला आज के डेट में अगर प्रोग्राम के लिए कोई कॉल करे जाही ना, यही बड़े बड़े कलाकार, तो आज के डेट में ओमन ला गदेली टूरी चाहिए, भरे भरे शरीर, ताकि टूरा मन ओमन ला देखे अउ खुश हो सके। एमन प्रोग्राम, सांस्कृतिक प्रोग्राम के बात करथे, एमन जनता के लिए प्रोग्राम नहीं लगा रहा है, एमन टूरा मन के लिए प्रोग्राम लगा रथे। जब भी कॉल में बात होही ना, तो फिर एमन ला ऐसे लड़की चाहिए रथे, जे हा शरीर से भरे भोरा है, ताकि लड़का मन देखे अउ खूब मजा ले। तो ये नारी सम्मान नहीं होइस, ये तो एक पैसा कमाए के धंधा होइस। तो जो भी इंसान ये बात ला समझत होही, ओला मैं यही बोलना चाहूँ, एला धंधा मत बनाओ, इज्जत से अपन सांस्कृतिक प्रोग्राम दो, वो में भी पैसा है। हर एक इंसान आज के डेट में अच्छा देखना भी पसंद करथे। अगर आप मन गलत नहीं परोसू तो फिर गलत देखही कैसे भी? तो अब मैं जनता से यही निवेदन करता हूँ कि आप मन कमेंट करके बताओ का ये चीज़ सही है, और कमेंट करो कि जो भी मैं बात रखे हूँ का वो सही है। ठीक है संगवारी हो, जय जोहार, राम राम, अपन अपन ख्याल रखो, बाय, टेक केयर।